शख्स आयो है तव्हां सां मिलण लाइ इजाज़त ॾियो त वठी अचां। तव्हांजी दरबार में हिकिड़ो नंढड़ो अर्ज़ खणी आयो आहियां। जी पेश कजो। सरकार बालवा शहर में हिकु पालणी नारे शख्स रहंदो आहे जंहिं मूंसां वचन कयो हो त हू पंहिंजी धीअ जो संग मूंखे ॾींदो। सरकार पर हू हाणे इनकार करे थो। वाइदे तां फिरण जो तो मुड़स माण्हू जो तो कम नाहे, पर तोखे छोकरी न ॾियण जो सबब हू मूंखे चवे थो त हू मूंखां 10 साल नंढी आहे, पर सरकार हू तमाम खूबसूरत आहे। जेकॾहिं खारे पानी जी भरसां गुज़रे थी त खारो पानी भी मिठो थियो वञे, जेकॾहिं रेगिस्तान जे भयाभान इलाक़नि मां सरसब थी वञे थी। सरकार अच्छा मना नठी आहे, ही त पोइ कुदरत जो तोहफ़ो चइजो। असां इन लाइ मलीर शहर हलंदासीं ऐं हिकु प्यासो मुसाफ़िर थी उते हली मारीअ जो हुस्न पसींदासीं त पोइ मलीर शहर लाइ तयारी कई वञे। आऊं प्यासो मुसाफिरा मुखे पानी खपे। केरा ही एक मुसाफिर हमारी है पानी प्यार। जिते मुझे सागी अड़ा जिते मुझे मारू अड़ा जिते मुझे मारू। चौथी रोई मारवी किस्मत तोते मेहरबान थिया है मारवी, तू ते पंहिंजे किस्मत ते फख्र कर मारवी फख्र। मां ते तुंहिंजे सूंह जो कदर कयो आहे मारवी कदर। तू ते खुश थी मुझे मुझे पंहिंजा पलीदा खणी मूंखे मेरो न कजा। तू भले बादशाह हुजी, तो वटि भले ताक़त ऐं मिल्कियत हुजे, ऐं भले ग़रीब ऐं लाचार हुजां। ही छा आहे मारवी, तू मुझे बादशाह सां पली थी पवंदी है चरी आई छा मारवी। का भी औरत बादशाह जी रानी थियण ते फख्र महसूस कंदी आहे। तू ते कहिड़े मिट्टीअ जी ठहियल आहीं मारवी। उमर मुझे मारुन जी यारी त नाहे जो 100
सोन ते सेण मटाइन मुझो भाग तो मुल्क मलीर जी मिट्टी में ही है मुल्क मलीर जी मिट्टी में ही है ही वेस वगा ही महल मारियो ही सोन सगा ही सब तुझे लाया है मारवी ही सब तुझे लाया आऊं तुझे इन वेस वगन खातिर तुझे माफी जी ओडाई लोई न लाई दस उमर जे मैं मुझे मारू जी नजर चलाए ये हमारी लाई तुझे न लिबास लवस की न लाई दस कदे बने छमा मारन जो मुलर कोई बूढ़ी रखा न कदे बने मर कदे बने चरी है मारवी सफा को चरी हाँ चरी आया चरी है पर तू तो सेड़ वाइन तू तो बादशाह है तू अकुला रोइन पर तू ये छतो करी हाँ तपा बुद्धि छड़ी जेकॾहिं तो मुंहिंजी राणी न थे त पोइ तुंहिंजो उज़वो वठियो वेंदो ऐं तोखे चिछारियो ऐं चिभाटियो वेंदो ज़ंजीरूं पारायो इनखे ज़ंजीरूं जिते मुझा मारू वड़ा जिते मुझा सागियड़ा जिते मुझा मारू उमराऊं वींदड़ो पुछा कोई अला जिते मुझा मारू अलस्तु बिरब्बिकुम जदह कन पयो बसी तदह तित चयो तहीं वेल कयो वचन वेड़ी चंदसी मुझे रूह सां गंढियल अथई सुमरा मुंहिंजो दम उन्हनि झुंपड़ियुनि में अटकियल अथई जिथे मुंहिंजा अबाणा आहिनि जिथे मुंहिंजा अबाणा आहिनि जिथे मुंहिंजा अबाणा आहिनि छा तूं बाक़ी तो वटि मिट्टी ऐं मास अथई तुंहिंजी कैद में मिट्टी ऐं मास छा तूं मुंहिंजी राणी थी मुंहिंजे महल में नथी रहण चाहीं मुझी बाउन में तुझो बेड़ियों आइन पर मुझे मन में दई सुमरा सनी सुई सा हैरत है मारी मुखी हैरत ही महल मारियो ही वेस वगा ही सोन तोखे न खबर मुखे तुझा ही वेस वगा ही रेशम या बंडे मुखे तुझा के बेटा मुखे कुछ न खबे सुमरा मुखे कुछ न खबे मुखे बजा मुल्क खबे मुखे बजा मुल्क खबे इस भाषा आई थी तो मुझे मोए खापो मुझे वाड़ मलीर मोकल जा आई मुखे पानी लोई जा कफन दी पूर जा जला जाया थाई की पूर जा जला जाया थाई की पूर जा जी लती आऊं जे जिस्म ते पंजे डाड सां जुल्म सितम कंदस पर मुझे दिल में जगह कढ़े भाषण न कंदस कढ़े शायद ही मुखा गलती थी रही है जो तारीख मुखे कढ़े माफ न कंदी ती वेस वड़ा ही महल मारियो ही सोन सगा सब तुझे आगे नीच चाहन मारवी नीच मारवी आऊं तुझो गुनहगार आया मारवी आऊं तुझी आई तुझे मारुणन जी दिल रिंझाई है मारवी मारवी ये उमर बादशाह तो खा माफी तो घुरे मारवी
तोखा मत मारवी तू सिंध जी अजीम सूरमी आही मारवी तू सिंध जी अजीम सूरमी ही उमर बादशाह पर जन शाल पहाड़